भाई, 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 हमर 10वीं के रिजल्ट आ गे हे, देख दे ना यार। अबे, त तुंहरो कन मोबाइल हे, तुहीच मन देख लेवा ना। का करबे भाई, देखे नइ जानन ना। अरे, तुमन रिजल्ट ल देखे जानत नइ हो, तुमन का पास होइहा रे टूरा हो। ले बता रोल नंबर। रोल नंबर तो यादेच नइ हे यार। मर गेन गा मैं तुंहर कना। ले तोर बता अभी। मोहूच ला तो याद नइ हे यार। मर गेन रे टूरा हो, तुमन कना, तुमन ला रोल नंबर ह याद नइ हे। अब मैं कइसे देखंव तुंहर रिजल्ट? रुक भाई, मोर दाई कना फोन लगा के पूछन दे। मोर भांचा कना फोन लगा। अबे रुक तो, मोर दाई कना पहले लगान दे। हाँ, हेलो दाई, मोर रोल नंबर बता दो। मैं कहाँ जानत हँव निपोरवा तोर रोल नंबर ला? वो देख ना कैलेंडर के, वो जनवरी फरवरी में लिखे रहेन। हाँ, रुक जा, देख के बतात हँव। ले लिख भाई। हाँ, ले बता। 121, 320, 62, अउ लास्ट वाला बता ना वो। 98। 98। भाई, भाई, कहाँ जाथस? रिजल्ट बता के जा। चल, चल भाई, चल। हाँ। अरे भाई, रुक तो, रुक तो, कहाँ भागत हस? मैं नइ रुकों, जात हँव मैं, चिखला चिखला में बूड़ के मरहूँ यार तो। अबे रुक, रुक, रुक। अरे यार, रिजल्ट कइसे बतात नइ हस? भागे भागे करत हस। मैं नइ रुकों यार, मोला जान दो, मैं चिखला चिखला में बूड़ बाड़ के मरहूँ निपोर में। अबे का होगे, इसने कइसे कहत हस? अबे यार, ये साले के 544 नंबर आए हे। 544 मतलब के परसेंट भाई? अरे, अब ओतका कतना परसेंट होही, तेन ला नइ जानत हस भाई। 90 परसेंट। साला वो हमन घिलर घिलर के संझा बिहना एक करके पढ़ेन, ते मन के 70 परसेंट तक आइस नहीं। ए साले 544 नंबर के परसेंट कतना बनत हे, ते ला जानत नहीं, तेकर 90 परसेंट। मैं जात हँव निपोर, मैं चिखला में बूड़ के मरहूँ मैं। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं। चल भाई, पार्टी करबो अब। अबे का होगे? मोरो रिजल्ट ल देखे बर भुला गे हन। अबे रिजल्ट ल बाद में देख लेबो, चल पार्टी करबो। जा। चल। अतका परसेंट मोर बबा पुरखा म नइ आतिस भाई, मैं पहले पूजा करके आहूँ, तेकर बाद पार्टी करबो। हाँ। जय कोरोना देवता, तोर चलते 90 प्रतिशत निकल गे। मोला तो 40 के उम्मीद नइ रहिस। अभी तोला कछु चढ़ाई सकों नहीं, संझा कन पार्टी सार्टी करबो, तो ये दारू सारू मारबो, तोला तरफ दहा। जय कोरोना देवता। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके अलकरहा गोठबात न्यूज़ चैनल में। अउ आप सब झन ल पता हे कि अलकरहा गोठबात न्यूज़ चैनल में बात हमेशा अलकरहा ही होथे। अउ यार, आज हमन बात करबो 10वीं के रिजल्ट के बारे में, यानी कि आज 19 मई 11 बजे के छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल रायपुर ह 10वीं के परीक्षा परिणाम घोषित कर दे हे, जोन परीक्षा होएच नइ हे। वाह बेटा वाह, मौज कर दी यार पूरा साल लइका मन। अउ यार, एसो के परसेंटेज, जो टोटल एवरेज परसेंट हे, वो भी 90 प्लस हावे। यानी कि आप मन सोच सकत हो, कतना मस्त परसेंट आए हे लइका मन के। अउ हमन आए हन यार एक ठो छोटे से गांव, का कहिथे, कोलिहा खार में पूछे बर आदमी मन से कि लइका मन कैसे कैसे परसेंट आइस, तो हमन ला पता चलिस कि हाँ, ज़्यादा नहीं, मात्र सात आठ झन लइका पढ़त रहिन हे, जे मन के सबके 90 से प्लस परसेंट आए हे। अउ हमन ला आदमी मन से पूछे से पता चलिस हे कि एमन अगर पेपर देवाए रथिन तो 90 का 50 प्लस करना भी मुश्किल हो जाए रथिस। तो चलो यार, पूछथन कि लइका मन अतना मस्त परसेंट पाके खुश हे, दुख हे, का हे, किसे हे तेला। चलो भाई, कोलिहा खार गाँव में। तो संगवारी हो, एक झन दाई मिलिस हे हमन ला, जेकर बेटा के 10वीं में 90 परसेंट से ज़्यादा आहे। तो आओ ओकर से पूछथन कि ओला कतना खुशी होवत हे। तो दाई, राम राम, जय जोहार हो। राम राम बेटा, राम राम। तो दाई, तोर बेटा के 10वीं में 90 परसेंट ज़्यादा आइस हे, तो तोला कतना खुशी होवत हे? का निपोरे खुशी हे मैं का? ओ निपोरा नंबर दे हे ना, मिल जातिस ना, ओको कहाँ लाइट के पूछथे। 10वीं में तो नंबर दे दे हस, 12वीं में नंबर दे बर अइबे का? काबर के मोर टूरा तो दिन रात फ्री फायर खेलत हे, 12वीं में जाकर निपोर ले पास होही। अभी 10वीं में तो 90 परसेंट दे दे हे, अगर 12वीं में जाके फेल फेल हो गे तो गाँव गली में पूरा ओकर बेइज्जती करही। देख बेटा, अगर फेल हो जाही ते सहा जाही, लेकिन ओकर कोई बेइज्जती करे ते नहीं सहाय। तहूँ बने कहत हस ओ दई, लेकिन काय करबो अब, ये कोरोना सोरोना असाइनमेंट हुआ के चक्कर में तो ऐसे परसेंट दे दिया गिसे, अब काच करे सकबो, है ना। तो देखा आप मन संगवारी हो कि जो रिजल्ट आ हे लइका मन के, ओकर से पब्लिक खुश भी है, नाखुश भी है। और जो लइकन बहुत ज़्यादा पढ़त रहिन हे, ते मन तो बिल्कुल नाखुश है कि सब के सब एवरेज जो परसेंटेज है वो बराबर आगे, तो ओमन के मेहनत के का, है ना। तो यार आप मन बताओ कि आप मन के विचार का है ए असाइनमेंट के आधार पे जो खखल बखल नंबर दे दिया गया है, आप मन के का विचार है? ऐसे देना रहिस, नहीं देना रहिस, कमेंट करो। और वीडियो कैसे लागिस, अगर अच्छा लागिस तो लाइक करो और चैनल सब्सक्राइब करो यार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।